एगो राजा रहलन तो उनकरा लइका फैका ना होत रहल। तो वही जीवतिया के दिन रहल, सब कोई जीवतिया भूखे। तो राय साहब कहलन कि तू जीवतिया नहीं खू करत। तो ऊ कहले कि हम केकरा खातिर करम, सब कोई तो अपना लइका फैका खातिर करता। तो राय साहब कहलन ठीक बा। तो लो दिने एगो साधु बाबा जात रहलन। तो कहलन ए साधु बाबा हेने आई। तो गलन साधु बाबा तो कहलन कि देखी हमरा लइका फैका बड़ा सुन कि ना हमरा भाग में। तो कहलन कि लइका फैका तो तारा बढ़ले बालो, 5 जना लइका होइलो, ओमे एगो लइका हमरा के दे देब तब तारा 5 जना लइका होइलो। तो कहले राय साहब कि ठीक बा, 5 गो लइका होसन तो एगो देइयो देम तो 4 गो रहिसन लइका हमरा लगे। तो कहलन ठीक बा एगो ले लिहा। तो कहलन ठीक बा एगो ले लिहा। तो साधु बाबा अक्षत बना कर देहलन, रानी खैली। तो उनकर 5 गो लइका भइले सन। वो हाय जीवतिया कैली। जीवतिया आइल, उहो भूखली, जीवतिया नहाए गईली। तले साधु बाबा अइलन तो कहलन तू तो कहलन राय साहेब कि हमरा 5 गो लइका हो जइहसन तो हम एगो लइका देम। तो कहलन कि ठीक बा, जाई दूसरा दिन आम तो देम। आज तो रानी जीवतिया भूखल बड़ी, हाँ कहेंगे दी अपन लइका। साधु बाबा चल गइलन। फेन कुछ दिन बीतल, फेन साधु बाबा अइले, फेन मांगलन। तब वो लोग के देवे में मुँह लागत रहल। तो राय साहब रानी से कहलन कि कौन लइका दिया साधु बाबा को। तो रानी कहत रही छोटका लइका हम ना देम। तो राय साहब कहत रही कि बड़का लइका हमहू ना देम, बड़का लइका बा तो हमरा अड़ाव बा। तो कल लोग के मझले में से एगो दे दिया। तो राय साहब कहलन कि जाई दूसरा दिन आम तो ले जाओ। फेन साधु बाबा चल गए। फेन कुछ दिन बीतल अइलन तो कहलन कि राय साहब दी ना लइका बा। कहलन कि ठीक बा ले जाई, जीवतिया निहराई रहत। ले गइलन। सब कोई जीवतिया भूखल, उनकर माइयो भूखली। उनकर माई दिन भर रोले कि हम तो दे दिले बानी एगो लइकवा के, दे दिले बानी। आ ऊ जोगी साधु बाबा ले जाके लकड़ी ले अइलन, तेल ले अइलन, कराह ले अइलन, आ सब चूल्हा बना के आँच लगा के तेल में डललन। तेल खदके लागल। फेन कुछ घटल तो गइलन ले आवे। तले जीवतिया माई के नजन से अइली। कहले ए बाबू हेने अइब। तो गइलन लइका का करे आइल बड़ा। तो ए जीवतिया माई अरे ए बुढ़िया माई एथी हमरा के साधु बाबा ले आइल बने बुला के रखे खातिर। तो तारा के रखियन थोड़े, तारा के मुँह आ दिहन। तो केंगा तो कराहवा तेलवा खदकता न, वही मुँह कहन कि 5 बार घूम के गोड़ लागत। गोड़ लगब तो तारा के करहवे में डाल दिहन। ऊ कहलन कि कौन बुढ़िया माई उपाय कइल जा। तो इहे उपाय करी ह। कहन घूमे के तो कहे के हमरा घूमे ना आले साधु बाबा, रौरे घूम के बताई आ गोड़ लाग के तब हम घूमे। तो घूम के गोड़वा लगी हाँ तो तू ही उठा के उनकरा करहिया में डाल देब। उनकर माई अपना माई कले चल जइह, साधु बाबा मर जइह। कहलन कि ठीक बा। तले साधु बाबा अइले। कहलन के बाबू तनी अथी करहिया के घुमा ना 5 बार, घूम के गोड़ लाग। तो ऊ कहलन कि हमरा घूमे ना आवेला, तनी रौरे घूम के बताई है, रौरे घूम के बताई। तो उहे घूम के लगलन गोड़वा लागे, बस उहे उठा के ओमे डाल देहलन, बस वही में मर गलन। जाए लागल है। फेन ऊ बुढ़िया माई भेंटात रे बाबू हेने सुन का भइल है। तो हे जिया कहनिया न वही कहनी है। कहले कि ठीक बा, हम जीवतिया माई हई, जाके अपना माई से कह दीह का रोवत तारी, हम जीवतिया करस, हम तो आइए गइनी। उहे जाके कहलन कि जीवतिया माई भेंटाई रहले, हेंगा कहली। उनकर माई गाँव भर हल्ला कइली।
जितिया भूख रहली, नहाए गली, नहा के आके सवेरे 12 बिजन बनौली, पारण कैली। जय जितिया माई।